बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। जैकब न्यूज़ सां मां आहियां आबिद अली मंगरियो। पेश आहिनि हिन वक़्त जो हेडलाइन। पाकिस्तान जे 73 जश्न आज़ादी जे मौक़े ते हर पासे क़ौमी परचम जा नज़ारा। कराची खां कश्मीर ताईं पाकिस्तान ज़िंदाबाद जी गूंज। पाकिस्तान समेत सॼी दुनिया में रहंदड़ पाकिस्तानियुनि पारां आज़ादी जे ॾिहाड़े जे मौक़े ते जश्न। सरकारी तकरीबन समेत मुख़्तलिफ़ सियासी समाजी मजहबी कारोबारी फलाही तंजीमुनि समेत आम शहरनि पारां रैलियूं कढी वयूं। जैकबाबाद में जश्न आज़ादी जी मुख्य तकरीब बहरिया कॉलेज में थी गुज़री, जिते सरकारी वक्त ते डेप्यूटी कमिश्नर गज़नफर अली कादरी ऐं SSP मोहम्मद तारिक नवाज़ पारां क़ौमी झंडो फड़कायो वियो। तकरीब में जैकबाबाद जे मुख़्तलिफ़ खातनि सां वास्तो रखंदड़ ऑफिसरनि समेत शहरनि ऐं सियासी समाजी अॻवाननि शिरकत कई ऐं बाद में टाउन हॉल चौक खां प्रेस क्लब ताईं DC ऐं SSP जी अॻवानी में जश्न आज़ादी रैली पिण कढी वई। ऑल प्राइवेट स्कूल्स एसोसिएशन जैकबाबाद पारां सदर सिकंदर अली महर, जान परवेज़, नसीबुल्लाह हांभी, राजा बिरोही, मजदूर शहरी इत्तेहाद पारां हाजी गुलाम नबी रिंद, पाक सरजमीन पार्टी पारां ज़हीर जकरानी, सुन्नी तहरीक पारां खैर मोहम्मद गुंजो, JUI पारां डॉक्टर AG अंसारी, जमायत इस्लामी पारां एजाज मेमन, पाकिस्तान तहरीक इंसाफ पारां सरदार तारिक जावेद लोहर, मौला बख्श सूमरो, मीर राजा खान जकरानी ऐं ॿियनि जी अॻवानी में जश्न आज़ादी रैलियूं कढियूं वयूं ऐं पाकिस्तान ज़िंदाबाद ऐं पाक फौज जिंदाबाद जा नारा हया विया। काज़ी अहमद में फंक्शनल लीग पारां सैयद आसिफ अली शाह जिलानी जी अॻवानी में रैली कढी वई ऐं पाकिस्तान जो झंडो फड़काइण बाद केक काटियो वियो। मरकज़ी इमाम बारगाह मदरसा शाह नजफ़ मां मौलाना अमीर हुसैन साजिदी, हुसैनी शेर मोहम्मद जोखियो ऐं ॿियनि जी अॻवानी में हिकु शानदार रैली कढी वई। पाकिस्तान मुस्लिम लीग नून पारां जश्न आज़ादी जे मौक़े ते काज़ी अहमद में समीउल्लाह आराई पारां केक काटण वारी तकरीब कोठाई वई। पनवाकिल में मुस्लिम स्टूडेंट्स फेडरेशन फंक्शनल लीग पारां सदरुद्दीन समेजो जी अॻवानी में रैली कढी वई। मीरपुर माथेलो में शहरी एक्शन कमेटी पारां जश्न आज़ादी जे मौक़े ते हिकु शानदार रैली कढी वई। मुबारकपुर में जश्न आज़ादी जे मौक़े ते सुघड़नि जी तंज़ीम सलाद पारां जश्न आज़ादी जे मौक़े ते सुघड़ कचहरी कोठाए जश्न आज़ादी खे निराले अंदाज में पेश कयो वियो। सुघड़ कचहरी में नाले वारे सुघड़ गुल हसन गुल मलिक, अल्लाह बख्श सामत, पुनल प्यासी बुल्लो, कोडल बम्बल, वजीर चाचड़, सलमान भट्टी, इकबाल आदिल महर ऐं ॿियनि शायरी पढ़ी। ठुल्ले में बि जश्न आज़ादी जे मौक़े ते केतिरियूं ई रैलियूं कढियूं वयूं। सरकारी सतह ते मुख्तियारकार दीदार कंडरानी ऐं असिस्टेंट कमिश्नर सैयद अरबाब अली शाह जी अॻवानी में मरकज़ी रैली निकिती, जॾहिं त कंडरानी बिरादरी पारां शफी मोहम्मद कंडरानी, सुन्नी तहरीक पारां मौलाना हाकिम टावरी, ATI पारां अरबाब सूमरो, अहले सुन्नत जमात पारां सैयद ज़ाहिद शाह, NCHD पारां गुलाम नबी बलोच ऐं शहरनि पारां सैयद सिकंदर अली शाह जी अॻवानी में धारदार रैलियूं कढियूं वयूं। तालीम खाते पारां तालका एजुकेशन ऑफिसर खुदा बख्श दायो जी अॻवानी में रैली कढी वई, जंहिंमें उस्तादनि ऐं शागिर्दनि शिरकत कई। सुल्तानकोट में समाजी तंज़ीम LSO पारां मुल्क जी 73वीं आज़ादी जो केक काटियो वियो ऐं मिली नग़मनि ते रक़्स कयो वियो। शिकारपुर में डेप्यूटी कमिश्नर नवीदुर रहमान लाड़िक क़ौमी झंडो फड़कायो। बाद में पुलिस जे दस्ते क़ौमी झंडे खे गार्ड ऑफ ऑनर ॾिनो। इन खां पोइ CNS कॉलेज जे तारीख़ी पीकॉक हॉल में जश्न आज़ादी जी तकरीब थी। तकरीब में मुख्तियारकार ज़ाहिद भट्टी, ASP कामरान खान समेत सियासी समाजी शहरनि ऐं मुअज़्ज़िज़ीन शिरकत कई। ठठो में PTI लेबर विंग, बाशऊर कमेटी ऐं PSP जे सहकार सां प्रेस क्लब आॾो हिकु शानदार तकरीब कोठाई वई ऐं रैली कढी वई, जॾहिं त DC चौक ते झंडो फड़काइण बाद प्रेस क्लब में केक पिण काटियो वियो। रैली ऐं तकरीब में अवामी प्रेस क्लब जे सदर बिलावल समो, PTI अॻवान जावेद लतीफ़ मेमण, बाशऊर कमेटी जे लतीफ़ खुश, समाजी अॻवान मसूद खोंभाटी, PSP अॻवान मुदस्सिर खोंभाटी, हिंदू पंचायत जे अॻवान घनश्याम दास ऐं ॿियनि शिरकत कई। गड़ी खैरो में म्युनिसिपल कमेटी पारां वाइस चेयरमैन माणिक लाल, TMA सादिक लगारी ऐं असिस्टेंट कमिश्नर सनाउल्लाह भट्टी जी अॻवानी में जश्न आज़ादी जी रैली कढी वई। गड़ी खैरो वेझो ताजो देरो थाणे जी हद खीरसर मोड़ वेझो कोयटा खां ईंदड़ फ्रूट सां भरियल ट्रक ड्राइवर खे निंड अची वञण सबबि कल्टी थी खाई में किरी पई। नतीजे में रतो देरो वासी नवीद जलबानी फौत, जॾहिं त अब्दुल मन्नान ऐं जमील जोयो ज़ख़्मी थी पिया। इत्तला ते पुलिस पहुची ज़ख़्मियुनि ऐं फौती जे मढ़ खे सिविल अस्पताल जैकबाबाद मुंतकिल करे छॾियो। हारो में गचो वटि टायर बस्ट थियण सबबि सूसकी ड्राइवर जे कंट्रोल मां निकिरी कल्टी, जंहिं सबबि 2 ॼणा फौत ऐं 5 ॼणा ज़ख़्मी थी पिया। फौतनि में ठठो जे सीनियर सहाफ़ी महबूब बिरोही जो मासात गुलाम कादिर बिरोही बि शामिल। ॿुधायो पियो वञे त धाबेजी में योम आज़ादी जे सिलसिले में फुटबॉल मैच खेॾण बाद नौजवान सूसकी में वापसि अची रहिया हुआ त हादसो पेश आयो।
इस्लामी तहरीक जे मरकजी डेप्यूटी जनरल सेक्रेटरी एडवोकेट साजिद हुसैन महेसर, दादू जे सदर एडवोकेट इम्तियाज जतोई, तालके मेहर जे सदर एडवोकेट मुश्ताक चांडियो, यूनिट पराचो जे सदर एजाज महेसर ऐं ॿियनि सां गॾिजी भिटाई प्रेस क्लब मेहर पहुची इलाइक़े जे बासर वॾेरनि ख़ादिम हुसैन महेसर ऐं संदसि भाउ इमदाद हुसैन महेसर जी ज़ियादतियुनि ख़िलाफ़ एहतजाज कंदे सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चए त ॻोठ पुराचो जो बासर वॾेरो ख़ादिम हुसैन महेसर ऐं संदसि भाउ इमदाद हुसैन महेसर पारां ॻोठ जे प्राइमरी बॉयज़ ऐं प्राइमरी गर्ल्स स्कूल पुराचो ते कब्ज़ो करे छॾियो आहे ऐं स्कूल जी इमारत खे ज़ाती इस्तेमाल में आंदो पियो वञे, जंहिं ख़िलाफ़ अख़्तियारियूं फौरी नोटिस वठी कार्रवाई कनि ऐं स्कूल तां कब्ज़ो ख़त्म करायो वञे। हेडलाइंस वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.jacobnewsht.com ऐं फेसबुक ते फॉलो कयो। ॾिसंदा रहो जैकब न्यूज़, ख़बर खां हक़ीक़त ताईं।